जसुदा से राउर उत्पाती भइल, कंसा के टेढ़ जब माती भइल, पटकल चहलस रो राकेत भी ई जानत दुनिया सारी बात। और कहना है कैसे, आइए भैया। कीर्ति सबका से न्यारी बात, कीर्ति सबका से न्यारी बात, ये विंध्याचलवा ली मैया, ये विंध्याचलवा ली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। बोली विंध्यवासिनी मैया की जय। जसुदा से राउर उत्पाती भइल, कंसा के टेढ़ जब माती भइल, जसुदा से राउर उत्पाती भइल, कंसा के टेढ़ जब माती भइल, पटकल चहलस रो राकेत भी, पटकल चहलस रो राकेत भी, ई जानत दुनिया सारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। विंध्याचल में अय्यू पर्वत के आंचल में, गोकुल से माई विंध्याचल में अय्यू पर्वत के आंचल में, रौरे जगदम्बा नाम पड़ल, रौरे जगदम्बा नाम पड़ल, रौरे का शेर सवारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, हे विंध्याचलवा ली मैया, हे विंध्याचलवा ली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका